रे तोरे सुखड़िया नाम का। हाँ हाँ, हम ही सुखड़िया हैं। सुन ले एगो बात, हमार बेटी के पीछा कल छोड़ दे, बुझलऊ नु। सुन लो, हम ओकरा से प्यार करेला, ओकरे से शादी करम। ज्यादा तेज मत बना, बुझल बनू। अरे तोरा माई के तोरा भी का बारे कि तू देबे ओकरा के, कैसे ओकरा के खुश करबे बताओ तो। के तोर गांव से आवतनी घूम के तोरा घरे के बारे में जान के तोहनी के खाए बा कुछ बारे। ये हल्का मिले तरह का हमारा के। हमारा पास 2 गुआड़ बा, 3-3 करोड़ के, बुझल बनू। तारा बहिनी के आड़ से खइब तू। 1 गुआड़ बा बेचम नु, ते जिंदगी पार हो जाए, बुझल बा। तारा बहिनी के हमारा भी आड़ नहीं के, तोरे भी खाली आड़ बा। अब तो जाके बेचा न, तेजा का आण नोच तड़। तारा बहिनी के हमार बेटी के छोड़ दे पीछा कइल, न तो 3-3 करोड़ के आड़ से मरबऊ नु कपार पे, तब जता के मर जीवे। 3-3 करोड़ से हमू मारब नु के सब पगड़ी उगड़ी गिर जबो नाला नली में, जान जा। पूरे करा बहिनी कैसे न मनबे, जान जो पूरा कोनो उपाय करे के पड़ी। सुन लो, नाम है सुखड़िया। ये हमारा के देखला कहाँ कुछ तू तुरंते राइफल निकाली मारब नु गाड़ी में कि धुआं फेंके लगबो। अभी चिन्हते नहीं का हमारा के। ठीक बा करा माई के तू कूद ले, तू रोक तोरा के 2 मिनट में ठंडा करत तनी हम। भी हल्का में ले तड़े हमारा के। जा जा जो उखाड़े को बहु उखाड़ लिए, बुझाइल नु कब जा खड़ा बनी हम। ठीक बा करा बहिनी के तोरा के देखत तनी हम। लाड़ सुखड़िया के तू देख ले बो। वे चिकुआ उआ के बोलाइम नु, गणिया में गोली मार दे से तुरंते। भी ओकनी के चिन्ह तड़ा कहाँ तू।